जी ऐसे कहनी है कि जे देख ले वगैरह के तो बतावे के नहीं है, लेकिन जे नहीं देख ले एक बार जरूर आके देखो कि प्रोग्राम काफी आकर्षक होला। आज जौन प्राइज बा एक और एकदम छूट बा, दर्शक लोग खातिर भी प्राइज रखल बा हजारों हजार के। सवाल के जवाब देवे सवाल के जवाब जे दी ओकरा के। आई 7वां साल हो रहा बा, बड़ी शौक के साथ होला। एमे कुछ पटना के टीम, गोरखपुर के टीम भी में आ रहा बा। और भी जो प्रतिभागी चाहता कि हम भाग ली तो कांटेक्ट कर सकता। जैसे मोबाइल नंबर बता दें। 95 045 36 नमस्कार प्रणाम। आज हम पहुंचल बने सिवान जिला के गोरिया कोठी प्रखंड के इमिलिया मौज बाजार पर। वह सबके बता दी कि डांस प्लस 7 के आयोजन होता है काल, मतलब कि 10/10/2024 के आयोजन बा। देख सकते की तारीख फाइनल बा 12 तारीख के होके वाला बाजी। अच्छा 10 से शुरुआत होता है, सेमीफाइनल बा 10/10/2024 के सेमीफाइनल बा और 12/10/2024 के फाइनल मुकाबला बा। जमुना में फर्स्ट विजेता के साइकिल दिया है, सेकंड विजेता के इंडक्शन चूल्हा दिया है और थर्ड विजेता के होम थिएटर दिया है और फोर्थ विजेता के कीपैड का बाजी मोबाइल बा, कीपैड मोबाइल दिया है जो उनकी अब विलुप्त हो गई। चलिए तो तमाम बातचीत करे बेजी डांस प्लस 7 के प्लान आयोजित भइल बा। बहुत खुशी के बात बा। प्रतिभा के सम्मानित करे के प्रयास होता है कि आसपास के जनता के द्वारा की प्रतिभा के सम्मानित कर जाओ। जो भी प्रतिभा दिखाई, जो फाइनल जीती ओकरा के सम्मानित कर जाए। तमाम लोग बा आयोजक में सबके से बातचीत करे। का कहे में प्रोग्राम के बारे में, का कब से ही चलता प्रोग्राम? सबसे पहले भोजपुरिया झकोरा चैनल के माध्यम से जितना भी श्रोता देख रहा बा ओकरा के हमारे पढ़ना, साथ ही साथ हमार आमंत्रण भी बा पूरा आयोजक समिति की तरफ से, टीम की तरफ से कि रुआ लगन कल 10 अक्टूबर के कल ही आके रात में 8 बजे से एक प्रोग्राम के लुप्त उठाई लोगिल। जे देखले बा पहले से ही पता बा कि प्रोग्राम काफी शानदार होला, काफी बड़ी तादाद में भीड़ होला। साथ ही साथ जे नहीं देखले ओकरा के हम विशेष रूप से कहें कि आके प्रोग्राम के कम से कम कल सेमीफाइनल देखी और 12 तारीख के फाइनल देखी। यहाँ के प्रोग्राम काफी बढ़िया बा, अलग अलग प्राइज रखल गई बा और सबसे बड़ा जो दर्शक लोग बा ओकरा खातिर भी बहुत सारा इनाम रखल गई बा। यानी हर क्विज और जो भी आंसर बताई ओकरा के बहुत सारा पुरस्कार रखल गई बा। और जो भी अच्छा पिछला साल भर है जी, पिछला बार ही नहीं, अभी तक कुल मिला के ये 7वां सीजन है। अच्छा प्लस 7 7वां सीजन है जी, अभी हर साल होला जी। ऐसे कहनी है कि जे देख ले वगैरह के तो बतावे के नहीं है, लेकिन जे नहीं देख ले एक बार जरूर आके देखो कि प्रोग्राम काफी आकर्षक होला जी। चलिए बहुत बहुत धन्यवाद। और यहाँ के क्या नाम पड़ी अपन? रविशंकर सिंह। रविशंकर जी बानी। और बताओ तनी कि बहुत लोग आवेला देखे खातिर, जे नहीं देख ले ओकरा खातिर विशेष बा, जे देखले बहुत अइबे कर। का कहीं प्रोग्राम के बारे में? 7वां सीजन है, क्या कहें? देखिए प्रोग्राम तो हमनी के बहुत धूमधाम से मजा नहीं सुनी, 7वां सीजन हमनी के। और एमे खास बात बा कि हर एक जे भी ऑडियंस बा ओकरा खातिर हजारों के प्राइज रखले बानी सन। एगो सवाल के छोटा मोटा सवाल पूछाई ओकर के जवाब देता तो एप्पल के ईयरबड्स बा, घड़ी बा, कलम बा, कॉपी बा, ये सब दी आई। और एमे जितना भी प्रतिभागी बाड़े बहुत दूर दूर से बोले बानी सन, पटना से, सिवान से, ठीक बा। ये सब बा हमनी के प्रोग्राम। समिति के का नाम है जेकरा द्वारा आयोजन होता? ये आयोजन हमनी के मिल के करावनी सन। माँ जगदम्बा पूजा समिति। माँ जगदम्बा पूजा समिति के द्वारा एक आयोजन होता। और सबसे बड़ा सवाल ही बा कि एकर उद्देश्य का बा, माने काहे कुली होता? उद्देश्य का ये बा कि जितना लोकल लड़का बड़ा सन उकनी के आगे बढ़ावे के, प्रतिभा के सम्मान कइल जाओ। प्रतिभा का सामान देनी सन हमनी के। योग के कला है, योग एगो मतलब कि प्रतिभा बा, हमरा के सम्मानित करे वाला बा जी। तो सवाल जवाब भी होई। हाँ सवाल जवाब भी होला। हाँ अच्छा खासा लोग के मतलब भीड़ भी होला और जितना भी बा मतलब प्रोग्राम बहुत अच्छा होला हमनी। का हम लोग से का निवेदन करें? निवेदन यह बा कि सब कोई आओ है प्रोग्राम के मजा उठाओ। ऐसे ही बुगी बुगी 7वां बार हो रहा बेजा, अब बेशुमार है भीड़ होला। आज जौन प्राइज बा एक और एकदम छूट बा, दर्शक लोग खातिर भी प्राइज रखल बा हजारों हजार के। सवाल के जवाब देवे। सवाल के जवाब जे दी ओकरा के। आई 7वां साल हो रहा बा, बड़ी शौक के साथ होला। एमे कुछ पटना के टीम, गोरखपुर के टीम भी में आ रहा बा। बहुत बढ़िया। पटना के जोन बाड़े उनका लोग एकेडमी चलेला सिवान में, पटना में 2 आदमी आ रहल बा। एक आदमी सिवान से बाड़े, एक आदमी पटना से बाड़े। दो जज साहब लोग। दो जज साहब बालो। बिल्कुल तरवा सब भी आई लुत्फ उठाई। ई बात सिवान जिला के गोरिया कोठी प्रखंड के इमिलिया बाजार, जहाँ पे प्रतिभा के सम्मान करे के प्रयास माँ जगदम्बा पूजा समिति के द्वारा आज 7वां बरिस हो। और 7वां बरिस से लगातार हर साल कार्यक्रम के करावल जाला। जैसे देख सकते कि +7 निकल बा, दूर दूर के टीम आई, दूर दूर के लड़का लोग आई, नाची गाई
और रउआ सबके मनोरंजन करी, वो मनोरंजन के उपलक्ष्य में रउआ सब के भी गिफ्ट कमाए के मौका मिली। जैसे कि सवाल के जवाब दी ओकरा के गिफ्ट भी दिहल जाए पूजा समिति के लोग के द्वारा रउआ के सम्मानित कर जाए। मतलब कि जे नाची गाई वो तो सम्मानित होबे करी, जे देखे आई वो भी सम्मानित हुई, ओकरा के भी सम्मानित कर जाए। का भैया? जी जी बिल्कुल आप तो ये कहे के बा। बिल्कुल। और भी जो प्रतिभागी चाहता कि हम भाग ली तो कांटेक्ट कर सकता। जैसे मोबाइल नंबर बता दें। 95 045 36 412। माने पर जे चाहता कि एकरा में हमने के माने कहा ही सो और जो पार्टिसिपेट चाहता है मैं करे के वो बिल्कुल कर सकता। कल सेमीफाइनल 10 तारीख के बाद और एक दिन के बाद यानी 12 तारीख के फाइनल बा। चली कल से सेमीफाइनल और 12 तारीख के फाइनल बा और तमाम एजी के लोग पहुंचल बा और सब लोग ये निहोरा बा, विनती बा, प्रार्थना बा कि रउआ सब भी दूर दूर से आई और प्रोग्राम के मजा उठाई। फिर से बता देता नहीं कि सेमीफाइनल 10 तारीख के, फाइनल 12 तारीख के बा भैया। मतलब कि एजी तो लोग अबे करेला, देखबे करेला। बाकी के प्राइज जो रखले बानी लोग जे श्रोता हुई, जे जनता रही, उस सवाल के जवाब दी। तुम्हें का प्राइज बा? उ प्राइज में टी शर्ट बा, घड़ी बा, और एप्पल के एयरबड्स बा, एप्पल के एयरबड्स बा, टी-शर्ट बा, टी शर्ट भी बा, घड़ी भी बा, घड़ी भी बा, घड़ी भी बा। हाथ घड़ी बा। उमें सवाल कौन प्रकार के पूछल जाए? सवाल का रही? सवाल हर एक क्षेत्र से होला, फिल्मी लाइन से होकर जनरल नॉलेज सब तरह से सवाल पूछा लो। सब सवाल के जवाब सब सब सवाल के होला। जे जवाब दी ओकरन भेटाई। हाँ, हाँ। जे नइखे दे पाओ जवाब ओकरा कुछ व्यवस्था करे के बैठे के व्यवस्था रखलो में बढ़िया से। बैठे खातिर कुछ ओकरा के माने करे के मन चाय पिए करके चाय पिए के मन चाय करता बस चाय तक रह जाई। बस चाय तक। चलिए बहुत बहुत धन्यवाद बा। सवाल हमने के बता दे। दो चार गो सवाल हमने के बता दे, हमने को रहे श्रोता में जरूर जरूर जरूर। दो चार गो घड़िया घरे चल जाई हमने के। चली बहुत बहुत धन्यवाद। मनोरंजन के हमारे जो प्रोग्राम में भी बहुत आ जाए। शंभू बाबा नाम है। अगले बाबा गोल लग रहे हैं साहब। क्या नाम पड़ जाता? शंभू प्रसाद उर्फ शंभू बाबा। शंभू प्रसाद उर्फ शंभू बाबा। स्टेज रहो बनावता लोग अपने हाँ घर के लड़का बा में हमने के सहयोग में बानी सन कि स्टेज बढ़िया हो को, मगर बुगी बुगी होगा तो स्टेज पर साल बना रहे ढह गई, लड़का हमने के डैमेज हो गई सन। अब की बार हमने के पूरा रिक्वेस्ट करता है सन मजबूत बनावे के बाद मजबूत बने के बाद तो चली रउआ सबे भी भारी संख्या में पहुंची। अगर केहू पार्टिसिपेट करे के चाहता, कोनो टीम बा जौन पार्टिसिपेशन चाहता एमे भाग लेवे के चाहता तो उ लोग के नंबर हम स्क्रीन पर डाल देब, उ लोग फोन करके भाग ली। बाकी क्षेत्र के लोग से ये आग्रह बा, विनती बा, प्रार्थना बा, करजोरी बा कि रउआ सबे भारी से भारी संख्या में पहुंची और अपन क्षेत्र के जौन सम्मानित करे के प्रयास होता यदि के लोग के समिति के द्वारा एकरा के भी रउआ सबे के सराहे के चाहिए। बहुत बहुत धन्यवाद।